पुस्तक मनशा कुळाचे उतर कोण वाचता ते जिवितान लायता ते बेसांव मेवता देवाचे सगळ्याहून व्हडले ते सगळ्याहून पोरने ते पुस्तक आख्या संवसाराचे सदांच तूं सूय कर उतर तें वाचीत तर जिवीत बदलोंक पावता आमचें वाचता वाचता जिवितान तुज्या उठेली पवित्र आत्म्याची जोर वाचप वाचता ते जिविताक लावून खोलायेन नियाळ कर दोन एकल्याक देणी मेवता देवाचें उतर वाचीत शांती भलायकी जैतानी खुशालकाय जिवितान तुज्या रिगता भितर तुकोची चार देणी मेवची ना पयशांनी सोदल्यार पासून आंगातूय सो पुस्तक तें नाकारशी सादें पुस्तक म्हणशी माल दिसा भोगतलो जिवीत भर बायबल वाचूंक सुरवात केल्यार पयली शांती तुका मेवता देवाचे कृपेची दयाळपणाची सगळी ताची शांती व्हांवता तुका ती मेवतकच दुसऱ्यांक तूं भोगसूंक शीक ती शांती तुजेशी देंवता शांतीचो कुंवर जाव देवाच्या उतराक राव देव असल्या मनशांक पावता शांती मेवतोच मेवता भलायकी ना तो तकलेर चिंतना जिंतावा तोकाची टेन्शनां घेवन डायबेटी प्रेशर जावन मनीस पय जाता कोबा थोडे हार्ट एटॅक येवन मोता पयशे आसल्यार पासून साबार शांती नासलेल्याची बिगोटा भलायकी टेन्शनांनी बुडला संवसार तानांनी मोत तुजें उतर वाच देवाचें उणो जातलो तकलेवेलो भार शांती भलायकी आसल्यार तिसरें चोय तुका मेवतलें खंयच्याय वेळार थोडे अकस्मात कितें जाता धंदो बरो ताचो वाडटा शांती भलायकी मेवल्या म्हूण तांकां जैताचे ते पावडे चडटा उतर वाचीत तें जिव्या देवाचें थोड्याचें नशीब उगडटा जैतानाक जाता नोसाय चवथी खुशालकाय ती तोंडार परसळटा तिच्या देणी मामुली दिसो पूण जिवितान ती चड मोलाची दुसऱ्याक खुशाल पळोवंक जायना तातूंत आमकां मेवोंक ना मुसोर चोपाची ही देणी विकती मेवना फुकटी मेवता देवाची शांती भलायकी जैतानी खुशालकाय देणी खरेंच वालोराची